अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां यहाँ बरकत बलोच ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो काश टीवी ऐं काश टीवी जी तजुर्बाती नशरियात जेकी आहे टेस्ट ट्रांसमिशन शुरू आहे, जारी आहे ऐं मुख़्तलिफ़ मौज़ूआत आहिनि जेके मुआशरती सितम ज़रीफ़ी जे हवाले सां हुजनि या मुआशरे में अहजन जे हवाले सां हुजनि त उनखे असां हाईलाइट करण जी कोशिशि कयूं पिया। अॼु जेको मौज़ू आहे ऐं उन हवाले सां ॻाल्हि कंदासीं त जेके टाउन मुलाज़िम ॾहरकी आहिनि उहे केतिरनि महीननि खां पघारुनि खां महरूम आहिनि। टाउन जो नालो खणंदे ई असांजे ज़हननि में केतिरा ई अहिड़ा कम अचनि था जंहिंमें ख़ासि तौर ते सफ़ाई हुजे या वरी जेको सफ़ाई जो निज़ाम आहे, ड्रेनेज जो निज़ाम आहे, उनखे बहाल रखण जे हवाले सां जेके हेठियां मुलाज़िम आहिनि, लोअर स्टाफ आहे, उन जी ख़िदमत जेकी आहे क़ाबिल तारीफ़ हूंदी आहे। लेकिन अफ़सोस आहे त ऑफ़िसुनि में ज़ुल्मत ऐं जबर जो शिकार बि इहे ई मुलाज़िम थियनि था। मूंखे जॉइन कयो आहे CEO काश जावेद लगारी साहबु, उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त हीअ जेका सितम ज़रीफ़ी आहे टाउन मुलाज़िमनि सां ऐं जेके हेठिएं तबिके जा मुलाज़िम हूंदा आहिनि उन्हनि सां त इहा आख़िर छो ऐं हिन में ज़ाती इनफ़रादी जेके मक़सद आहिनि उहे कहिड़ा हूंदा आहिनि। जावेद लगारी साहबु वेलकम, तव्हांखे असां भलीकार चऊं था हिन प्रोग्राम में। वॾी महिरबानी बरकत साहब, वॾी महिरबानी। अच्छा जावेद, असांखे इहो ॿुधायो त असांजे मुआशरे में चवंदा आहिनि त सिधी काठी ते हूअं बि वज़न हूंदो आहे ऐं हमेशह हीणे ते माण्हू लहंदा ई न आहिनि। मतिलबु इहो आम पहाको आहे त हीणे तां उन्हनि खे कावड़ बि न लहंदी आहे ऐं जेके इंतकामी कारवाई आहे त बि उहे हेठिएं तबिके जे माण्हू ते ई थिए थी। त ख़ासि तौर ते टाउन मुलाज़िम जेके हेॾे शहर जो वहिंवार हलाइनि था उन्हनि जूं तनख़्वाहूं बंदि करण वारे अमल खे तव्हां कीअं था ॾिसो? बरकत साहब, जीअं तव्हां शुरूआती कलामात में चयो त इहे उहे मुलाज़िम आहिनि जिते जिते हू कमु कनि पिया ऐं जंहिं कंडीशन्स में हू कमु कनि पिया, अहिड़ा एरियाज़, अहिड़ा इलाइक़ा जिते इंसानु वञणु बेपसंदि नाहे कंदो बदबू जे करे, इहे मज़दूर पेशा माण्हू उते वञी करे सॼो ॾींहुं पंहिंजो वर्क कनि था, कमु कनि था। लेकिन अफ़सोस सां थो चवणो पए त जॾहिं उन्हनि जो मंथ पूरो थिए थो, महीनो पूरो थिए थो, उन्हनि खे पंहिंजी उजरत ई नथी मिले। पोइ उहे दिलि बर्दाश्त था थी करे हिन टाइम तव्हांजे साम्हूं आहिनि त हू जेके हड़तालनि ते लही आया आहिनि या उहे एहतजाज कनि पिया, इहा उन्हनि जी मजबूरी आहे। बरकत साहब, बेसिकली तव्हां ॾिठो हूंदो त इन वर्क में जेको आहे ख़ासि तौर ते जेके असांजा मतिलबु कि मसीह बिरादरी सां तालुक़ु रखंदड़ माण्हू आहिनि उहे ई मतिलबु घणी शमूलियत अख़्तियार कंदा आहिनि ऐं उन्हनि जो इहो रिज़िक आहे, रोज़ी जो ज़रियो आहे। लेकिन अफ़सोस सां त इहा ज़रूरु चवणो पवंदो त मुख़्तलिफ़ औक़ात में जॾहिं जंहिं असांजे लोकल जेके असांजा सियासतदान आहिनि, जॾहिं हू पावर्स में अचनि था पिया त उहे मुख़्तलिफ़ पंहिंजा जेके उन जा कमदार आहिनि, मुंशी आहिनि या वाठा आहिनि, उन्हनि खे एडजस्ट कराइनि पिया जेके जिन कॾहिं ॿुहारो न खयो आहे, जिन कॾहिं सफ़ाई न कई आहे, जिन कॾहिं नालियूं न ॾिठियूं आहिनि, जिन कॾहिं गटर में अंदरि घिरी करे सफ़ाई न कई आहे, उन्हनि माण्हुनि जी एडजस्टमेंट जे करे जॾहिं ही तादादु वधी थो वञे त जेको हुननि जे टाउन जो बजट आहे उहो उन्हनि खे मतिलबु नाकाफ़ी। अच्छा जावेद, मुलाज़िमनि इहो बि ॿुधायो त जेका उन्हनि जी वेरिफिकेशन, हीअ लफ़्ज़ तव्हां सहाफ़ती दुनिया में रहो था त अक्सर तव्हां बि ॿुधो आहे, असां बि ॿुधो आहे, छा इन्हनि माण्हुनि खे जॾहिं भर्ती कयो वियो त उहा वेरिफिकेशन उन महिल न थी या वरी उन दौर में जॾहिं को दौर तब्दील नथो थिए त उन दौरान नथी थिए? आख़िर अचानक जॾहिं बि को ऑफिसर तब्दील थिए थो त वेरिफिकेशन थिए थी, छा इहा हिकिड़ी ब्लैकमेलिंग जो ज़रियो आहे वेरिफिकेशन या हक़ीक़त में इहा वेरिफिकेशन थिए थी? बरकत साहब, थियणु त ईअं खपे हा जंहिं टाइम इन्हनि दोस्तनि खे एडजस्ट कयो पियो वञे या जॾहिं इन्हनि खे उते मुलाज़मत मिले पई त इहो त शुरूआती अमल हूंदो आहे वेरिफिकेशन जेको, जंहिंजी असां बि ताईद कयूं था, सुठो अमल आहे। लेकिन इहो अमल शुरूआती अमल आहे। जेकी शइ शुरूआत में थियणु खपे उहा लास्ट में कनि पिया, जेकी लास्ट में थियणु खपे उहा शुरूआत में मतिलबु कनि था। उनजो जेको मेन कारण आहे, जेको सबबु आहे, उहो इहो ई आहे त हिते जेके मनपसंदि भर्तियूं थियल आहिनि, जेके तव्हांखे मां पहिरें ॿुधायो, जेके वाठा आहिनि ख़ासि या चइजे खणी तुंहिंजा जा जेके कमदार आहिनि, उन्हनि माण्हुनि खे एडजस्ट कराए करे घर वेठे उन्हनि खे पघारूं ॾियनि था पिया। ऐं कुझु त अहिड़ा माण्हू बि एडजस्ट थियल आहिनि जेके मुख़्तलिफ़ ओताकनि ते कमु कनि पिया, लेकिन सैलरीज़ पघारूं जेके आहिनि उहे टाउन मां खणनि पिया। उनजे करे इहो वेरिफिकेशन जो अमल कनि था पिया। लेकिन मुंहिंजे ख़्याल में इहो जेको गैर इख़लाक़ी अमल आहे, जेके माण्हू साल खां कमु कनि पिया, जिन्हनि खे असां ऐं असांजे इलाइक़े जा माण्हू रोज़ बरोज़ ॾिसूं था पिया त उहे मुख़्तलिफ़ नालियुनि ते कमु कनि पिया, मुख़्तलिफ़ गटरनि में कमु कनि पिया। हाणे जॾहिं उन्हनि जा मंथ पूरा थिया आहिनि, अची हाणे उनखे चवनि था तव्हां। जीअं जावेद तव्हां चयो गटरनि जो नालो खयों त हिकिड़ो सफ़ेद पौश माण्हू या वाइट कॉलर माण्हू इन में कमु करणु इनखे ऐप सम्झे थो, पर इन दौरान बारिश हुजे या आम ॾींहं हुजनि त इन्हनि गटरनि में कमु कंदड़ माण्हू जेके आहिनि, बीमारियुनि में कमु कंदड़ माण्हुनि जा पैसा खाइण वारे अमल खे तव्हां छा चवंदो? छा सम्झो था त अगरि इन्हनि जा पैसा खाइण वारनि खे को नास पितो हूंदो?
बल्कि साहब बिल्कुलु बजा फरमायो, इंतिहाई शर्मनाक अमल है, इंतिहाई शर्मनाक अमल है त हिकिड़नि अहिड़नि मज़दूरनि जो जेके ॾींहुं राति असांजी सफ़ाई कनि था, असांजे इलाइक़े जी सफ़ाई कनि था पिया, ऐं अहिड़ियूं अहिड़ियूं जॻहियूं जिते किरास कंदे बि इंसानु पंहिंजे नक ते हथ थो रखे या उन बदबू खां बचण लाइ उहो इलाइक़ो छॾे कंहिं ॿी घिटी मां जेको आहे टपण ते मजबूर थी वञे थो पियो। लेकिन इहे जफ़ाकश मज़दूर, इहे महिनती इंसान जॾहिं उते कमु कनि था पिया, उहो वर्क कनि था पिया, उन इलाइक़े खे साफ़ु कनि था पिया, जॾहिं उन्हनि खे मंथ पूरो थिए थो ऐं उन्हनि जे बचनि खे जेको आहे उहो पघार न मिले ऐं उन्हनि जा बच्चा बुख ते हुजनि, मां सम्झां थो त हीअ जेके इन जे मथां जेकी इंतिज़ामिया वेठी आहे उन्हनि जे लाइ ॿुॾण जो मुक़ाम आहे। इंतिज़ामिया जे अॻिते जेके जावेद लफ़्ज़ छा आहे तव्हां ॿुधायो, बिल्कुलु यकीनन इहे ॻाल्हियूं आहिनि। असां प्रोग्राम जो वक़्तु ख़तमु थी रहियो आहे, पर इन प्रोग्राम जे आख़िर में तव्हांखे उन्हनि मुलाज़िमनि जी ॻाल्हि ॿोल बि ॿुधाईंदासीं जेकी हुननि काश टीवी सां ॻाल्हि ॿोल कई आहे। ऐं टाउन मुलाज़िम ॾहरकी बुख हड़ताली कैंप क़ाइमु करण ते मजबूर आहिनि, पर उन्हनि खे मुख़्तलिफ़ जवाज़, सिर्फ़ु मक़सदु जेको आहे उन्हनि इहो ॿुधायो मुबैना जेके असां ताईं उन जूं ॻाल्हियूं पहुतियूं आहिनि त उन्हनि खे ब्लैकमेल करे कुझु पैसा ॾोकड़ जेके आहिनि जेब गरम करण वारो तरीक़ेकार आहे जेको न थियणु घुरिजे। इन हवाले सां आला अख़्तियारनि खे नोटिस वठणु घुरिजे। असांजो CEO काश असां सां मौजूदु जावेद लगारी साहब सीनियर सहाफ़ी आहिनि। जावेद साहब वरी महिरबानी, तव्हां असांखे जॉइन कयो ऐं तव्हां टाउन मुलाज़िमनि जी दाह जो दरमान बणियो, हिकिड़ो सबबु बणियो त इंशाअल्लाह असां हर मज़लूम जे उन तबिके सां गॾु आहियूं। ऐं प्रोग्राम जो सिलसिलो जारी आहे। नाज़रीन, वठूं था हिकिड़ो शार्ट कमर्शियल ब्रेक।